अस्सलाम वालेकुम नाज़रीन, माया तव्हांजी होस्ट सदफ भुट्टो। सब खां पहिरियों तव्हां सभिनि खे सुबुह जो सलाम, दिल जी गहराइनि सां सलाम सन में मां भली कार्तिक कयां। उम्मीद कंदसि तव्हां बिल्कुलु ठीकु ठाक हूंदो, ख़ुशि हूंदो, मज़े में हूंदो, ख़ुशि हुजो, मज़े में हुजो। ऐं सियारो जेको अची चुको आहे उनखे बि तव्हां स्लोली एंजॉय कंदा रहो। छाकाणि मां सम्झां थी कल्ह खां थोरी मूंखे गर्मी लॻी रही आहे, त मां सम्झां थी सिर्फ़ु मूंखे गर्मी थी लॻे, पर इहे तव्हां बि असांजे प्रोग्राम में कॉल करे असांखे ॿुधाए सघो था त वाक़ई में गर्मी सभिनि खे लॻे थी। इहा सिर्फ़ु इहा शइ सिर्फ़ु मूंखे ई महसूसु थी थिए, छाकाणि असां जेके पंहिंजे कमरनि में हीटरनि जो इंतज़ामु करे छॾियो आहे, गैस जो इंतज़ामु करे छॾियो आहे, गरम बल्ब्स जो इंतज़ामु करे छॾियो आहे, त असांजी फैमिली, असांजे ॿारनि जे लाइ, असांजे वॾनि जे लाइ इहा असांखे थोरी सिक्योरिटी रहे। इन जे करे पंहिंजे ॿारनि जो बि ख्यालु रखो, पंहिंजो बि ख्यालु रखो, पंहिंजे कमरनि खे, पंहिंजे घरनि खे गरम रखो। अहिड़े तरीक़े सां नाज़रीन पंहिंजे प्रोग्राम जी शुरूआति कंदासीं। अॼु बि जेको ख़ूबसूरत ॾींहुं आहे, इन ॾींहं खे बि इन जेका लम्हात असांजा जेके हूंदा आहिनि 2 कलाक तव्हां सां गॾु ख़ुशियुनि जा, इन लम्हातनि खे तव्हां सां गॾु असां डिस्ट्रीब्यूट बि कंदा आहियूं। ऐं खिल भोग में कीअं गुज़री वेंदो आहे वक़्तु असांखे ख़बर ई न पवंदी। कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे वाक़ई त ख़बर न पवंदी आहे त लम्हा कीअं गुज़रनि था। ऐं कॾहिं कॾहिं कई रातियूं, कई ॾींहं ईअं लॻंदो आहे त तवील थी विया आहिनि समूरा मामला ऐं मसइला, मुश्किलातूं सभई इहे पंहिंजे तरीक़े सां माना ईअं तवील लॻंदा आहिनि। पर कॾहिं कॾहिं अखि चिंब जो खेल लॻंदी आहे ज़िंदगी। बिल्कुलु ईअं ई असां बि रोज़ु सुबुह जो उथूं था ऐं रोज़ु हिन प्रोग्राम में तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदा आहियूं ऐं असांजो हफ़्तो हीअं गुज़री वेंदो आहे, ख़बर ई न पवंदी आहे। पर उन खां बि वधीक छुटियूं ईअं गुज़री वेंदियूं आहिनि असांजी जेके आहिनि, छुटियुनि जा जेके असांजा ॾींहं हूंदा आहिनि, मतिलबु असांजी जेके फ्राइडे खां असां घर वेंदा आहियूं त फ्राइडे ते ज़ाहिर नमाज़ वग़ैरह सॼो ॾींहुं उन में निकिरी वेंदो आहे। ऐं संडे वारे ॾींहुं सभिनी फैमिली जी फरमाइश हूंदी आहे त असांखे किथे न किथे आउटिंग ज़रूरु करणी, वीक में हिकिड़ो ॾींहुं। पर पाण त कराची में आउटिंग करे सघूं था, पंहिंजो इहो सुपिनो पूरो नथो थी सघे जॉब जे करे त पाण वञूं को ईअं ॿाहिरि निकिरी करे को हफ़्तो, को महीनो, को वॾो टूर हणे। छो त सियारे में टूर करण जो मज़ो पंहिंजो आहे, घुमण फिरण जो मज़ो पंहिंजो आहे। ख़ासि तौर ते दोस्तनि सां गॾु तव्हां जॾहिं इंजॉय कंदा आहियो, वञी करे ॿाहिरि किथे आउटिंग कंदा आहियो। घर में रही बि माण्हू स्ट्रेस जो शिकार थी वेंदो आहे। मुख़्तलिफ़ ऑफिस जा मामला, मुख़्तलिफ़ कम, इन्हनि कमनि मां निजात, छुटकारो हासिलु करण जे लाइ तफ़रीही मागनि ॾांहुं लाड़ो इंतिहाई लाज़मी आहे। कल्ह मुंहिंजी सिस्टर इस्लामाबाद मां आई त उहो ॿुधाई रही, इस्लामाबाद जी पिक्चर्स वग़ैरह बि असांखे ॾेखारी। एतिरो ख़ूबसूरत उतां जो वेदर हुयो ऐं मतिलबु उते बीठी संग पई खाए, उतां जा जेके होटल्स हुया, उतां जी शॉपिंग करे एतिरी असां सभिनि जे लाइ शयूं वठी आई, त उतां जो वेदर ई ॾिसी एतिरो सुकून पियो मिले त मां हुनखे पुछां पई त अच्छा ईअं हूंदो आहे घणो तेज़ सियारो हूंदो आहे त असांखे चांहि जी गरमाइश या पाणीअ जी तपिश जी असांखे अंदाज़ो कोन थींदो आहे। असांखे बसि ईअं लॻंदो आहे बसि वींझूं था, ॿाहिरि निकिरी आया आहियूं, या असां चांहि पियूं था ख़बर कोन थी पए। इवन एस ताईं सॼो चांहि जो कप ख़तमु थी वेंदो आहे, पर असांजी नोज़ जेकी आहे असांजी गरम कोन थींदी आहे। इस्लामाबाद ऐं मरी जो मां तव्हांखे ॿुधायां थी वेदर ऐं अलाह साईं, मां सम्झां थी अलाह जो लख थोरा असांखे एहसान करणु घुरिजे, असांखे शुकुरु करणु घुरिजे असांखे। अलाह पाक असांखे पाकिस्तान जे अंदरि एॾी ख़ूबसूरत जॻहियूं ॾिनियूं आहिनि, जन्नत जहिड़ियूं। चवंदा आहिनि जेकॾहिं जन्नत ॾिसणी आहे त तव्हां कश्मीर वञो, क्वेटा वञो, स्वात वञो, नारायण कागान वञो, त वाक़ई में इहे असांखे अलाह जो शुक्र अदा करणु घुरिजे। जेतिरा सजदा करणु घुरिजनि घटि आहिनि। तव्हां ॾिसो जेके बि ॿाहिरि मुल्क आहिनि उन्हनि इहे प्लेस पाण ठाहिया आहिनि, अलाह साईं असांखे पाण ठहियल ठुकियल ॾिना आहिनि, त तव्हां सिर्फ़ु इंजॉय कयो। सही ख़ूबसूरत माग मकान घुमो ऐं जेकॾहिं ख़ूबसूरत के प्रोग्राम ॾिसणा अथव त पोइ सिंध टीवी तव्हां ॾिसंदा रहो। ख़ासि तौर ते असांजो प्रोग्राम हिकिड़ी ॿी बि असां पंहिंजी ॻाल्हि शेयर कंदा हलंदासीं। बिल्कुलु। ऐं अॼु हूअं बि असां जॾहिं पंहिंजो प्रोग्राम शुरू कंदा आहियूं त शुरूआती जेकी लम्हा हूंदा आहिनि पंहिंजी कचहरी जा हूंदा आहिनि, पर हिन कचहरीअ में असां ट्रिब्यूट बि पेश कंदा आहियूं उन्हनि माण्हुनि खे, उन्हनि शख़्सियतुनि खे, उन्हनि अदाकारनि खे, सदाकारनि खे, फ़नकारनि खे जिन पंहिंजे मुल्क जो नालो रोशन कयो। ऐं अॼु ख़ासि ॾींहुं आहे। अॼु ख़ासि ॾींहुं इन सबब जे करे बि आहे त अॼु जंहिं शख़्सियत जो पाण ज़िक्र कयूं था, उन शख़्सियत जो आउं सम्झां थो त पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्रीअ में अधु खां वधीक जेकॾहिं गीत शुमार कजनि त उन गुलकारा जा आहिनि, उन फ़नकारा जा आहिनि। माना हिकिड़ो चङो ख़ासो तादादु आहे, माना अधु माना वॾो कमु आहे इहो। त उनखे ख़ासि तौर ते पाकिस्तानी अवाम तरफ़ां वॾा एज़ाज़ मिलियल आहिनि ऐं हुकूमत तरफ़ां तमामु घणा एज़ाज़ मिलियल आहिनि। मलकाए तरन्नुम जो हिकिड़ो एज़ाज़, इहो मां सम्झां थो त तमामु वॾो एज़ाज़ आहे। असीं नूरजहां जी ॻाल्हि कयूं पिया, अॼु हुनजी 20वीं वर्सीअ जो ॾियारो आहे। नूरजहां जंहिंजा मुख़्तलिफ़ कलाम, मुख़्तलिफ़ ॿोलियुनि वारा कलाम, न सिर्फ़ु तव्हां उर्दू में हुनजा कलाम ॿुधा आहिनि, पर पंजाबी में तव्हां हुनजा कलाम ॿुधा हूंदा, तव्हां सिंधी में हुनजा कलाम ॿुधा हूंदा, तव्हां पश्तो में हुनजा कलाम ॿुधा हूंदा। तव्हां हुनजी ॻाल्हि, हुनजे ॻाइण जो जेको एक्सेंट आहे या हुनजो जेको स्टाइल आहे, ऐं मलकाए तरन्नुम नूरजहां जो जेको असांजे अॼु सॼो ॾींहुं मतिलबु जेको जेतिरा बि टाइम आहे, जेतिरो बि असांजे प्रोग्राम जो टाइम आहे, असांजो अॼु को प्रोग्राम सलाम सिंध असां हुनजे नाले कंदासीं।
बिल्कुलु ऐं उन्हनि जे हवाले सां गुफ़्तगू थींदी ऐं उन्हनि जी ख़ासि खोड़ सारियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि जेके मूंखे ख़बर आहे ऐं मां काफ़ी सर्च बि कयां पई वेठी राति जो त उन्हनि जूं ख़ासि शयूं उन्हनि जो मेकअप उन्हनि जी ड्रेसिंग या उन्हनि जो वॉर्डरोब उन्हनि जी ज्वेलरी ऐं ज्वेलरी उन जा कपिड़ा या उन्हनि जी चप्पल किथां ईंदा हुया कीअं उहे उतां किथां ठाराईंदियूं हुयूं कीअं वेयर कंदियूं हुयूं उन्हनि जी चॉइस छा हुई अच्छा ड्रेसिंग जी जीअं तव्हां ॻाल्हि कई त ख़बर अथव नूरजहां ड्रेसिंग में कंहिंखां मुतासिर हुई कंहिंखे फॉलो कंदी हुई थियो ईअं हुयो शुरूआती जेकॾहिं पाण ज़िक्र कयूं त नूरजहां त पाण नालो ॿुधूं था पिया पर इन जो जेको शुरूआती जेको ज़मानो आहे उन ते जेकॾहिं पाण निगाह विझूं त नंढपण खां वठी उनखे अदाकारी जो तमामु घणो शौक़ु हुयो ऐं नूरजहां जो असुली नालो अला वसाई हुयो पाण कसूर में पैदा थी ऐं पाण वटि अक्सर जेकी मौज़ महिमान ईंदा आहिनि उहे चवंदा आहिनि त असांजे ख़ानदान में को मौसीक़ी सां लॻाव न हुयो कंहिंखे दिलचस्पी न हुई असां ईअं इतफ़ाक़ी तौर ते मौसीक़ी जे मैदान में अची वियासीं पर नूरजहां जो ख़ानदान जेको आहे घराणो आहे उहो मौसीक़ी सां थोरो लॻाव रखंदो हुयो नंढपण में ई उनखे मास्टर ग़ुलाम मोहम्मद वटि छॾियो वियो तरबियत जे लाइ सो सिखण जे लाइ पर हुनजो जेको पंहिंजो शौक़ु हुयो पंहिंजो जुनून हो उहो अदाकारी तरफ़ वधीक हुयो हूअ चाहे पई तव्हां अदाकारा थिया पर माइटनि हुनखे फ़नकारा कयो ऐं शुरूअ में जेकी हुन हिंदुस्तानी राग थिए क्लासिकल राग थिए ठुमरी या ख़्याल जेकी बि हुनजा जेकी सिन्फ़ूं आहिनि मौसीक़ीअ जूं उहे मास्टर ग़ुलाम मोहम्मद हुनखे सेखारियूं पोइ थियो ईअं ही विरहाङे खां अॻु जी ॻाल्हि असीं कयूं था जॾहिं हिंदुस्तान पाकिस्तान जो ज़िक्र थिए थो त उन वक़्तु ईअं थियो त ही पंहिंजनि भेनरुनि सां गॾु कलकत्ता शिफ्ट थी वई ऐं उते वरी जीअं तव्हां ड्रेसिंग जी ॻाल्हि कई त उते हिन जी मुलाक़ात थी हिकिड़े ख़ूबसूरत हिकिड़ी आर्टिस्ट सां ख़ूबसूरत फ़नकार सां हुनजो नालो हो मुख़्तियार बेगम अहिड़े क़िस्म जी ड्रेस वेयर कंदी जीअं नूरजहां कंदी हुई मुख़्तियार बेगम अहिड़ी स्टाइल जा वार ठाहींदी हुई ऐं वारनि में जेका लड़ पाण चऊं कल उहे बि अहिड़े तरीक़े सां ठाहींदी हुन मां तमामु घणी इंस्पायर हुई नूरजहां ऐं नूरजहां जो नालो बि जेको नूरजहां आहे उहो मुख़्तियार बेगम रखियो उनखे ॾाढो वणंदी हुई ॾाढी वणंदी हुई जॾहिं नूरजहां उनजे साम्हूं ईंदी हुई त हुनखे ॾाढो मुतासिर कंदी हुई ऐं हू प्यार मां हुनखे चवंदी बेबी नूरजहां ऐं हुन पंहिंजे मुड़ुस खे आगा हशर हुनजो कश्मीरी हुयो आगा हशर कश्मीरी खे सिफ़ारिश कई उहो थिएटर जो हिकिड़ो वॾो नामियारो माण्हू हुयो थिएटर कंदड़ माण्हू हुयो ऐं हुनजो उन वक़्तु ड्रामा जेकी थिएटर्स थींदा हुआ उन में तमामु घणो नालो अॻु में ई हुयो उनखे सिफ़ारिश कई त बेबी नूरजहां खे तव्हां पंहिंजे थिएटर में मुलाज़िमा रखो उनखां पोइ हुनखे मुलाज़िमत मिली वई ऐं इन विच में हिकिड़ी फिल्म बि आई हुई जंहिंमें बि नूरजहां परफॉर्म कयो ऐं उहा पहिरीं फिल्म हुई नूरजहां जी जंहिंमें ईअं खणी छो त नंढपण हुनजो ॾेखारियो वियो नंढपण जा किरदार नूरजहां इलाही कया पंजाब मेल जे नाले सां हिकिड़ी फिल्म हुई ऐं उनखां पोइ त तमामु घणियूं फिल्मूं थियूं ऐं हिकिड़ी फिल्म अहिड़ी बि आई जंहिंमें लता मंगेशकर ऐं आशा भोसले बि उन में नंढपण जो किरदारु अदा कयो ऐं उन में उनजी माउ जो किरदारु जेको मैडम नूरजहां अदा कयो उन फिल्म जो नालो अम्मा शायदि हुयो अहिड़े क़िस्म जो नालो ऐं उनखां पोइ हिकिड़ो सिलसिलो जुड़ंदो वियो ऐं मौसीक़ी ॾांहुं रागिब थींदी वई अदाकारी ॾांहुं रागिब थींदी वई पोइ वरी ईअं थियो त शादीअ जो जॾहिं मामिलो ईंदो आहे शादीअ जो मरलो ईंदो आहे त पोइ मुड़ुस चवंदा आहिनि बाबा हाणे तोखे छॾिणो आहे अदाकारी छॾणी आहे इहो वॾो मामिलो थी वेंदो आहे माना फ्यूचर जेकॾहिं ठाहिणो आहे न कंहिंखे त शादीअ खां अॻु में मर्द हुजे या औरत हुजे त सुठो फ्यूचर जेकॾहिं तव्हां ठाहे था छॾियो त पोइ इहो ॾाढो सुठो थींदो आहे घर ठाहे छॾियो या फ्यूचर ठाहे छॾियो या पहिरियों फ्यूचर ठही वेंदो त पोइ घर ऑटोमेटिकली ठही वेंदो पर जेकॾहिं घर ठही वेंदो त पंहिंजे फ्यूचर खे तव्हांखे डिलीट करिणो पोइ शौकत हुसैन रिज़वी साहिब सां हुनजी शादी थी ऐं शौकत हुसैन रिज़वी साहिब सुठो हिदायतकार हुयो ऐं उन न पिए चाहियो त नूरजहां फिल्म इंडस्ट्रीअ में एज़ अदाकारा कमु करे उनखे उन चयो त तव्हां गुलूकारी जेकॾहिं करणु चाहियो त गुलूकारी तव्हां करे सघो था सो उन तमामु घणी गुलूकारी कई ऐं सादत हुसैन मंटो जो पाण नालो ॿुधंदा आहियूं अफ़सानेगार ऐं कहाणीकार उहो शौकत हुसैन साहिब जो तमामु घणो वेझो दोस्त हुयो शादीअ खां अॻु में जॾहिं प्यार जा पेच अड़िया पए त सादत हुसैन मंटो साहिब शौकत खे चयो त बाबा शादी न कजांइ भली ईअं न कजांइ तूं दोस्त आहे असांजो इहे फिल्म इंडस्ट्री जा माण्हू अथई इहे राग जा माण्हू अथई मज़ो न थींदो पाण न ठहंदासीं पोइ बहरहाल पोइ प्यार जा पेच वधंदा विया ऐं इश्क जो चर्चो मशहूरु थी वियो हालांकि नूरजहां जी जेका पंहिंजी फैमिली हुई उन बि न पिए चाहियो त नूरजहां शौकत सां शादी करे छो त नूरजहां उन वक़्तु तमामु घणी ईअं खणी चऊं त फेमस गुलूकारा बि हुई ऐं तमामु घणो जझो नाणो बि कमाईंदी हुई तमामु घणा हुनखे पैसा बि ईंदा हुआ फैमिली इहो न पिए चाहियो त हिकिड़ी कमाईंदड़ छोकिरी हिकिड़ी पैसेदार मालदार छोकिरी शादी करे ऐं उहे समूरा पैसा वरी उहो शौकत खणी वञे सो इहो बि सबबु हुयो पोइ शौकत हुसैन सां जॾहिं शादी थी त वरी पोइ हिकिड़ा मामला थींदा आहिनि घरेलू झगड़ा ऐं शौकत हुसैन साहिब खे वरी इहा ॻाल्हि पसंदि शायदि न हुई त हुनजा जेके फैन फॉलोअर आहिनि या फिल्म इंडस्ट्री जा जेके माण्हू आहिनि उहे हुन सां वास्तो
ऐं राब्तो रखनि था। जी जी बिल्कुलु। सो हिकिड़ो वॾी हिकिड़ी दास्तान आहे, ॿुधायूं था। दास्तान असां वटि काफ़ी टाइम आहे प्रोग्राम में ऐं इन दास्तान खे अॻिते कंटिन्यू कंदासीं। उन खां पोइ एजाज़ ते पाण ईंदासीं। जी जी नूरजहां जो ॿियो मुड़ुसु एजाज़ बि हुयो जेको तमामु घणो सुठो था। हाँ, एजाज़ दुरानी उन ते बि असांजी गुफ़्तगू हलंदी आहे। उनजी मां जेकी ॻाल्हि करी रही हुनजी नूरजहां जेको सॼो वर्ड्रोप आहे उन ते बि गुफ़्तगू कंदसि खोड़ सारी। हलंदासीं हिकिड़े नंढे कमर्शियल ब्रेक जी तरफ़। ब्रेक खां पोइ जल्द वापसि था अचूं। ॾिसंदा रहो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुझे सिंध के सलाम सलाम सिंध शहानी है हमन जोड़े पैगाम मुझे सिंध के सलाम सलाम सिंध। वेलकम बैक नाज़रीन, एक दफ़ा ॿीहर भली कार कंदसि तव्हांखे सलाम सिंध जे ख़ूबसूरत प्रोग्राम सलाम सिंध में ही सिंध टीवी जे ख़ूबसूरत प्रोग्राम सलाम सिंध में। ख़ैर नाज़रीन, अॼु जेकी गुफ़्तगू हली रही आहे मैडम नूरजहां जे हवाले सां गुफ़्तगू थी रही हुई ऐं हुनजी ज़िंदगी जे हवाले सां हिकिड़ी वन लाइन असां हिकिड़ी स्टोरी इरशाद ॿुधाए रहिया हुआ। मां बि हुन जे बारे में थोरी घणी विच विच में डिस्कस कंदी हलंदसि। इरशाद जेकी ॻाल्हि कई शौकत खे हुन पंहिंजे हस्बैंड खे छो छॾियो हुयो ताकी माण्हुनि खे बि ख़बर पए। सबबु बचा मां तव्हांखे ॿुधायां। हिकिड़ो सबबु वरी इहो बि हुयो, चवण वारा चवनि था, उन वक़्त जा माण्हू चवनि पिया ऐं तारीख़ इहा चवे पई ॻाल्हि त उन वक़्त जो हिकिड़ो क्रिकेटर हुयो जेको तमामु घणो मशहूरु नज़र हुसैन साहिबु। अच्छा अच्छा। नज़र हुसैन जी मोहबत हुई नूरजहां सां ऐं नूरजहां जी मोहबत नज़र हुसैन सां थी वई। सो हिकिड़ो वॾो इश्क जो चर्चो इहो बि दास्तान हुयो जंहिंजी ख़बर वरी शौकत हुसैन रिज़वी साहिब खे पई ऐं शौकत हुसैन रिज़वी साहिब न चाहियो पए त उनजी घरवारी जा वरी पेच किथे ॿिए हंधि अड़जनि। सो उन खां पोइ उन्हनि ॿिन्ही जी इन ॻाल्हियुनि ते थोरी माना तू में जीअं चइबो आहे सिंधीअ में बनणु शुरू थी वियो ऐं उन खां पोइ उन्हनि हिक ॿिए खे छॾे ॾिनो। इहा पाण ॻाल्हि कयूं था जॾहिं तमामु घणी मशहूरु फ़नकारा हुई नूरजहां। उन खां पोइ जेका हुनजी ॿी शादी थी सदफ़ उहा थी एजाज़ दुरानी साहिब सां। एजाज़ दुरानी साहिबु पाण सुठो अदाकार बि हुयो ऐं सुठो फिल्म इंडस्ट्री में हुनजो नालो हो। पर जॾहिं नूरजहां सां हुनजी शादी थी त पोइ अञा वधीक हू फिल्म इंडस्ट्री खे वधीक टाइम हुन ॾिनो ऐं हर फिल्म में तक़रीबन हुनखे कास्ट में हिनजे करे घणो कयो वेंदो छो त नूरजहां जा गाना फिल्म में हूंदा हुआ ऐं नूरजहां जो मुड़ुसु जेकॾहिं फिल्म में हुजे त उहा फिल्म सुपरहिट थी वेंदी हुई। सो एजाज़ सां हुनजी शादी थी ऐं एजाज़ साहिब सां बि शादी हुनजी फिटी वई। उनजो बि हिकिड़ो सबबु इहो हुयो त विच में इहो थियो त एजाज़ जॾहिं फिल्म इंडस्ट्री में पंहिंजो नालो कमायो त उन वक़्तु फिरदोस हिकिड़ी एक्टर आई, अदाकारा हुई। फिरदोस ऐं एजाज़ जो पाण में लाॻापो तमामु घणो वधी वियो। इहा ख़बर मैडम नूरजहां खे पई त मैडम नूरजहां तमामु घणी मतिलबु ईअं कावड़ जो इज़हार कयो ऐं उन खां पोइ फिरदोस जेको हफ़्तो पहिरियों ई गुज़ारे वई जेकी हुनजी हाणे हफ़्तो ई थियो आहे उहो गुज़ारे वई। हा बिल्कुलु बिल्कुलु सही चयो था, उहा ई फिरदोस। सो थियो ईअं त नूरजहां कावड़ जो इज़हार कयो ऐं एजाज़ खे बि उन चयो ऐं उन फिरदोस खे बि धमकी ॾिनी त एजाज़ सां पंहिंजा लाॻापा ख़तमु करे छॾे। मूं चोबोल ॿुधाइनि त इहो ईअं थी रहियो आहे। उन खां पोइ जॾहिं हीर रांझा फिल्म थी त उन वक़्तु बाक़ाइदा इहो चर्चो इश्क जो मंज़रियाम ते स्क्रीन ते प्रिंट मीडिया ते अची वियो त एजाज़ ऐं फिरदोस जा पाण में के मोहबत जा पेच अड़नि था पिया। उन खां पोइ थियो ईअं त नूरजहां बाइकआउट करे छॾियो त जंहिं फिल्म में फिरदोस हूंदी त उन फिल्म में मां गाना न ॻाईंदुसि। हा ॻाल्हि आहे सिधी। पोइ हुनजो पाण में इख़्तिलाफ़ बि थियो ऐं फिरदोस उहा वाहिद अदाकारा हुई जंहिं उन खां पोइ जेकी फिल्मूं कयूं उहे सुपरहिट फिल्मूं बि हुयूं पर उन में नूरजहां जो आवाज़ु न हूंदो, ॿियनि फ़नकारनि जो आवाज़ु हूंदो। तंहिं हूंदे बि फिरदोस खे चवंदा आहिनि न त ॻाल्हि इहा आहे त जॾहिं मुक़दर बुलंद हूंदो आहे, जॾहिं वक़्तु बुलंद हूंदो आहे त पोइ इहे कुझु बि न करे सघंदा आहिनि। सो नूरजहां जे आवाज़ खां बग़ैर बि ॿियनि फ़नकारनि जे आवाज़नि ते जेके फिल्माया विया फिल्मुनि में गाना फिरदोस हुन में तमामु घणो नालो कमायो ऐं उन खां पोइ एजाज़ सां बि हुनजी अलहदगी जो हिकिड़ो सबबु इहो बि थी गुज़रियो आहे। फिरदोस माना पोइ ॿियनि फ़नकारनि जे आवाज़ में जेकी गाना हुन ते फिल्म बंदि थिया। नूरजहां ने सिर्फ़ु पाण ॻाया पर नूरजहां पाकिस्तानी जेकी उन वक़्तु टॉप जा जेके सिंगर हुआ मेल सिंगर हुआ उन्हनि सां गॾु दो गाना तमामु घणा ॻाया जंहिंमें मेहदी हसन साहिब जो नालो बची वञे थो। जी बिल्कुलु बिल्कुलु यकीनन उन्हनि खोड़ सारा गाना बि ॻाया हुआ। अॼु प्रोग्राम में असां उन्हनि जा गाना बि शामिल कंदा हलंदासीं जेके मैडम नूरजहां जी आवाज़ ॿुधण जा शौक़ीन हुया या जेके उन्हनि जा फैन हुया या जेके उन्हनि खे पसंदि कनि पिया। असांजो नंबर स्क्रीन ते हली रहियो आहे, तव्हां असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था, असांजे प्रोग्राम में कॉल करे सघो था। नूरजहां जो को गीत यादि अथव? यादि मूंखे आहे, मां ॿुधायां थी, महिमाननि जो तारुफ़ बि कराईंदी हलंदासीं। तेरा गानो हिकिड़ो ॿुधायो दिलि चवे थी अच्छा ठीकु है, हो न आहे गानो कहिड़ो जेको तवी ते ॿुधायो सनू ना से नेर वाली पुल ते भुला के ओ सोना माही किथे रह गया। इलाही सारा गाना आहिनि उन्हनि जा, उन्हनि असांजी रेंजर्स जे लाइ, असांजी फ़ौज जे लाइ, असांजे मुल्क जे लाइ बि खोड़ सारा गाना आहिनि। महिमाननि जो इंट्रोडक्शन कराईंदा हलंदासीं। जी सभ खां पहिरियां जेका महिमान शख़्सियत आहे पाण ख़ासि तौर ते अॼु उनखां नूरजहां जा ॻायल कलाम बि ॿुधंदासीं, नूरजहां जी यादि ताज़ी कंदासीं। इन सां गॾोगॾु पाण तमामु घणो स्कूलनि ते कमु कनि पियूं ऐं असां स्कूल जेकी ॾिठा आहिनि ख़ासि तौर ते जेकी वॾियूं वॾियूं बिल्डिंग्स में पाण ॾिठा आहिनि पर जेकी ग़रीब ॿार आहिनि उहे जेकी नथा पढ़ी सघनि या उन्हनि खे को सुठो स्कूल मुयसरु न आहे त इलाही ॿार जेकी फुटपाथ ते पढ़नि था पिया
ऐं फुटपाथ स्कूल जो क़याम बि इन शख़्सियत ॾे क्रेडिट वञे थो त फुटपाथ ते वेही करे उन्हनि शख़्सियतुनि खे पाण सम्झो त जेके स्टूडेंट्स आहिनि जेके शागिर्द आहिनि इन हवाले सां उन्हनि जी शख़्सियत संवारे रहियो खोड़ सारी गुफ्तगू कंदासीं ॿारनि जे हवाले सां उन्हनि जे फ्यूचर जे हवाले सां शगुफ्ता वास्ती असां गॾु बलिकार चऊं था अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम कैसी हैं ठीक हैं जी अल्हम्दुलिल्लाह बहुत शुक्रिया जी ऐं ॿियो असां सां गॾु आहे डॉक्टर बि आहिनि पाण ऐं सुठो गुलकार बि आहे पाण बलिकार चऊं था डॉक्टर इरशाद साहिब खे अस्सलाम वालेकुम सर कैसे हैं ठीक हैं जी ऐं ॿियो असां वटि सुठो रागी आहे सुठे आवाज़ जो मालिक जावेद जाफ़र साहिब उनखे बलिकार चऊं था अस्सलाम वालेकुम सर जी कैसे हैं आप ठीक हैं जावेद जाफ़र सही नाम बनाया ना हमने बस आप अच्छा जावेद जाफर हमारे प्रोग्राम की शुरुआत हो गई मैं चाहती हूँ कि मैडम नूर जहाँ की अगर कोई खूबसूरत सी आवाज़ में आप हमें गाना सुना देंगे तो बहुत अच्छा हो जाएगा उससे पहले मैं बताती चलूँ मोडम नाज़ भी असां सां गॾु आहिनि नाज़रीन तव्हांखे ख़बर ई आहे ॿुधाइण रोज़ ॿुधाइण जो मक़सदु इहो हूंदो आहे त असां जेको आहे न टे हिकिड़ी दुरी जे अंदरि हूंदा आहियूं कीअं तव्हां ठीकु आहे तबियत ठीकु आहे तव्हांजी तव्हां सां बि खोड़ सारी गुफ्तगू थींदी खूबसूरत म्यूज़िक सां गॾु जी जावेद आप मुझे सुना दो कोई खूबसूरत सा गाना प्यारा सा चलो अच्छा हुआ तुम भूल गए चलो अच्छा हुआ तुम भूल गए चलो अच्छा हुआ तुम भूल गए एक भूल ही था मेरा प्यार ओ साजना चलो अच्छा हुआ तुम भूल गए चलो अच्छा हुआ तुम भूल गए मैं समझूंगी बावर नैना देख रहे थे सपने हो देख रहे थे सपने मैं समझूंगी बावर नैना देख रहे थे सपने हो देख रहे थे सपने खोकर तुमको सब कुछ खोया भाग में था ये अपने चलो अच्छा हुआ तुम भूल गए चलो अच्छा हुआ तुम भूल गए मन बगिया में आग भरी थी फूल कहाँ से खिलते हो फूल कहाँ से खिलते मन बगिया में आग भरी थी फूल कहाँ से खिलते हो फूल कहाँ से खिलते एक नदी के दो थे किनारे कैसे भला फिर मिलते चलो अच्छा हुआ तुम भूल गए चलो अच्छा हुआ तुम भूल गए एक भूल ही था मेरा प्यार ओ साजना चलो अच्छा हुआ तुम भूल गए चलो अच्छा हुआ
आ जावे। जबरदस्त जबरदस्त, बड़ा खूबसूरत ट्रैक, बड़ा खूबसूरत आवाज, लाइव ही है बल्कि ट्रैक नहीं है, ये कलाम है कहेंगे हम इसे। बड़ा खूबसूरत बड़ी शायरी, वाकई में मां सिमरती मैडम नूर जा जो के गानो गायो हुयो, चलो अच्छा हुआ तुम भूल गए, एक भूल ही था मेरा प्यार सजना तक, कंहिंजी मोहब्बत भी हिकिड़ी विसार न थिए। खे नाज़रीन पंहिंजी गुफ्तगू कंटिन्यू कंदासीं, हलंदासीं हिकिड़े नंढड़े कमर्शियल ब्रेक जी तरफ़। ब्रेक खां पोइ जल्द वापसि था अचूं, ॾिसंदा रहो प्रोग्राम सलाम सिंध। मुझे सिंध के सलाम सलाम सिंध, हमन जोड़े पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम सिंध। वेलकम बैक नाज़रीन, हिकु दफ़ो ॿीहर भली कार्तिक आहियां तव्हांखे सिंध टीवी जी ख़ूबसूरत प्रोग्राम सलाम सिंध में गुफ्तगू जारी आहे। उन्हनि जे कलामनि में एतिरी गहराई ऐं एतिरी सचाई आहे त वाक़ई में अॼु बि जॾहिं असां उन जा गाना ॿुधूं था या उन जा, त ईअं लॻंदो आहे त हुननि जी जेकी ज़िंदगी उन्हनि जे मथां जेके सितम कया या जेके उन्हनि जी जेके ख़ुशियूं हुयूं, जेके उन्हनि जे दिलि ॾुखिया या जेके दिलि उन्हनि जा ॻंढिया, उन हवाले से जॾहिं इश्क में हूंदी हुई त उन्हनि इश्क जा गाना गाया, जॾहिं ॾुख में हूंदी त उन्हनि ॾुख जा गाना गाया। वॾी खूबसूरत अदाकारा बि हुई, खूबसूरत फनकारा बि, खूबसूरत हुई आवाज़ जवानी जी जेकी फिल्मूं था ॾिसो न त उन में खूबसूरती ऐं हुस्न आहे, उन जी अदा आहे, उन जा जेके जलवा आहिनि, ॻाइण जा जेके अंदाज़ आहिनि, जेके नखरा नाज़ आहिनि, ऐं हिकिड़ी जेकी मूंखे उन्हनि जी ॻाल्हि अॼु बि मां जॾहिं बि सोचींदी आहियां त मतिलबु उहो चवंदा न असांजा वारा जेके नंढा नंढा बॉम्ब्स थी वेंदा आहिनि, त अॼु बि सोचींदी आहियां त जॾहिं मैडम नूर जा जंग थी हुई, जॾहिं सरहद ते वयूं हुयूं त पंहिंजी आवाज़ में जॾहिं उन्हनि पंहिंजा गीत गाया त असांजे फ़ौजियुनि जे अंदरि, असांजे सिपाहियुनि जे अंदरि, असांजे नौजवाननि जे अंदरि, असांजे मुल्क जी जेकी मां सरबराह चवंदसि उन्हनि जे अंदरि जेके उन्हनि जे रत जे अंदरि हिकिड़ो जोश जागे पियो उन्हनि जी आवाज़ सां, जेके हिकिड़ो क़दम जेके पोइ ते पिया अचनि, पोइ 10 क़दम अॻिते पिया वञनि। मतिलबु हाणे बि ॻाल्हि करे रही आहियां त मुंहिंजे अंदरि उहा ई फीलिंग्स फील थी रहियूं आहिनि, उन्हनि जी आवाज़ जे अंदरि एतिरी ताक़त हुई ऐं वाकई में हिकिड़ी वॾी ॻाल्हि बॉर्डर ते वेही करे उते ॻाए जे ए वतन के सजीले जवानो मेरे नगमे तुम्हारे लिए, त उन्हनि में केॾो जज़्बो आहे। ऐं जॾहिं इहा फौज ख़त्म थी वई हुई त तुम्हें वतन की हवाएं सलाम करती हैं, जबरदस्त। ठीक है जी, असां मैडम खां हिकिड़ो, मैडम आप कोई उनकी आवाज में खूबसूरत सा गाना अपनी आवाज में उनका गाना मैं सुनूंगी, लेकिन उससे पहले जो हमने गुफ्तगू की थी कि आप स्कूल भी चलाती हैं रोड के ऊपर, ये आपने आपका आइडिया दिमाग में आपके कहाँ से आया, किस तरीके से आया कि मुझे जो रोड पे बच्चे घूम रहे फिर रहे हैं उनके लिए भी मुझे स्कूल खोलने चाहिए, आपको डोनेशन किस तरीके से लोगों से मिल भी रहा है, नहीं मिल रहा? एक्चुअली ये एक है ओशन वेलफेयर ऑर्गेनाइजेशन, मैं उसका पार्ट हूँ, मैं वहाँ पे टीचर हूँ। और क्या कहते हैं, हम लोग क्या करते हैं कि स्ट्रीट चिल्ड्रंस को हम लोग पढ़ाते हैं, उनको हम लोग डेली बेसिस पे खाना देते हैं, उनको पर बच्चे को 50 रुपए देते हैं, क्यों कि वो मोटिवेट हों पढ़ाई की तरफ आए। लेकिन आपको लगता है कि पैसे देने से बच्चा मोटिवेट होगा? बच्चे होते हैं ना, वो तो भीख मांग रहे हैं, गाड़ियाँ साफ कर रहे हैं, लेकिन उन्हें भी शौक होता है पढ़ने का। कुछ बच्चों को शौक है, कुछ को नहीं है, बट हम ये चाहते हैं, हमारा जो मोटो है वो ये है कि हमें पढ़ा लिखा पाकिस्तान बनाना है। दैट्स वाई हमने क्या किया कि हम ऐसे बच्चों को उठाते हैं, लाते हैं, उनको पैसे देते हैं। और कुछ बच्चों को तो बिल्कुल शौक नहीं होता था, तो उनको छोटे छोटे गिफ्ट उनको के ताकि वो मोटिवेट हों, पढ़ाई की तरफ आएँ। और अब माशाल्लाह से काफ़ी हद तक बच्चे इस तरफ आ रहे हैं, इम्प्रूव हो रहे हैं, पढ़ रहे हैं। अच्छा, किस क्लास तक पढ़ाती हैं आप? मतलब ये हमने 2014 से स्टार्ट किया था, गाजी के मज़ार के सामने जो ब्रिज है वहाँ पे। जी मैंने देखा है। लेकिन अभी ये इस वक्त राइट नाउ ये बिल्डिंग में शिफ्ट हो चुका है और इस वक्त हमारे पास राइट नाउ 400 के करीब बच्चे हैं। तो ये आपको बिल्डिंग किसी ने पढ़ाने के लिए दी है? नहीं, ये हमारे 13 मेंबर्स हैं, हमें कोई डोनेशन नहीं मिलता, कोई ना गवर्नमेंट कर रही है ना बाहर से कोई एड मिल रहा है, ये हम ही हैं आपस में, हम लोग फ्रेंड्स मिलके, और 13 के करीब ये रुकनी मेंबर्स हैं जो कि आपस में ही मिलके चला रहे हैं। अच्छा, मतलब रोटरी की मार्फत है ये? सॉरी, रोटरी के मेंबर हैं? नो, ये आपस में सब ग्रुप है पूरा जो कि इसको सपोर्ट कर रहा है। जो बेसिक जो है वो हमारा स्कूल है जिसको हम आगे बढ़ा रहे हैं। सही। ठीक है जी, आज मैडम नूर जहाँ की 20वीं बरसी है, तो आप आज उनके लिए क्या उन्हें आप? जी, मैं सिंगर भी हूँ, मैं हाउस वाइफ भी हूँ, मैं सीखने भी जाती हूँ और सिखाती भी हूँ। तो ठीक, मैं मैडम जी से बहुत इंस्पायर हूँ, तो मैं चाहूँगी कि मैं उनका गाना सुनाऊँ। मैडम जी का गाना है जदों हौली जी, मेरे दिल के बहुत करीब है, मुझे बहुत पसंद है। जी, ये तो बड़ा खूबसूरत ट्रैक। हाय जदों हौली जी लेना मेरा नाम, जदों हौली जी लेना मेरा नाम, मैं था मर जानिया वे,
बुरा हाल तेनू वास्ता ही बदनागा मैं था मर जानिया वे मैं था मर जानिया हाय हाय जदों हौली जई लेना मेरा ना मरदा दे वादे झूठे झूठा होंदा प्यार वे झूठा होंदा प्यार वे करके मोहब्बताओ कोल जांदे हार वे की अथवा जदों कहंदियां ने मैनू सखियां मैं था मर जांदियां वे मैं था मर जांदियां हाय हाय जदों हौली जई लेना मेरा नाम ਜਦੋਂ उन्हनि जी तारीफ़ कराईंदा हलंदासीं। सिमी खान हमारे साथ हैं, माशाल्लाह से खूबसूरत आवाज़ सिंगर भी है। अच्छा, आपने जिस तरीके से मुझे बताया ना सिमी खान, मुझे आपकी आवाज़ से आइडिया हो गया कि इतनी पोलाइट और इतनी लाइट पतली बारीक सी आपकी आवाज़ है, और जब मैं आपका गाना सुनूंगी तो आई होप कि आवाज़ भी आपकी बहुत खूबसूरत होगी। माशाल्लाह से आपका जो ये वार्डरोब है बड़ा मुझे अट्रैक्ट किया कि किस तरीके से आपने ये अपने ये सर पे बांधा है, ये दुपट्टे 2 फोल्ड किए हैं, किस तरीके से बनाया। एक्चुअली मैं दुबई से आई हूँ जी, तो मैं वहाँ पर एज ए परफॉर्मर अब्दुल कादिर की असिस्टेंट से मैंने रियाजत की है। जी, जी। और वहाँ से मैं एज ए परफॉर्मर पाकिस्तान आई हूँ, तो सही, मैं अपने सही। पाकिस्तान को रिप्रेजेंट कर रही हूँ ना, सही, तो मुझे सही। बड़ा अच्छा लगता है कि जब मैं अपने पाकिस्तान को कहीं भी ले जाके रिप्रेजेंट मतलब आप बेसिकली इधर ही हैं, दुबई में कब से सेटल हैं? दुबई में मैं काफ़ी टाइम से वहाँ पर तकरीबन मैंने 15 ईयर्स वहाँ पे कौन से एरिया में आप? शारजाह में रह रही हैं। सही सही। अब मैं प्रॉपर यहाँ आ गई हूँ, अच्छा, यहाँ आ गई, मैं अपने finally वहाँ का पाकिस्तान छोड़ को दिया। टाइम देना चाहती हूँ। सही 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 सही। ज़रूर। अच्छा चलो, कि ये अपने भी बड़ी वतन के लिए, अच्छी अपनी बिल्कुल, बिल्कुल। धरती के लिए टाइम बिल्कुल। निकालना जरूरी है। बिल्कुल सही से। कब से वैसे गा कब से रही हैं आप, कितना अरसा हो गया? माशाल्लाह मुझे नहीं लगता कि जब मैं पैदा हुई थी तो मैं रोई होंगी, वाह भाई, क्या बात है, अच्छी बात है। सही। लेकिन बस शौक है, पैशन है बहुत ज़्यादा। अच्छा अच्छा, तो माशाल्लाह। अब सुनेंगे आपकी आवाज़ तो फिर आइडिया होगा मुझे, उस्ताद आपको मिल रहे हैं कितना मुझे, पैशन है, बिल्कुल। कितना शौक है। शुक्रिया। वहाँ पे आपने सिंगिंग की दुबई एज के अ अंदर, परफॉर्मर मैंने वहाँ पर बहुत, अब मैं यहाँ के रियाजत पे हूँ वहाँ पे माशाल्लाह। पाकिस्तानी गाने गाती थी या जी, इंडियन गाने? मैं या वैसे? अरबिक सॉन्ग्स, अच्छा अच्छा अच्छा। जी सही, सही। अरबिक्स, पाकिस्तानी। अच्छा, अरबी गाना भी फिर आप मुझे सुनाएंगे बिल्कुल। थोड़ा सा, जो भी है, जितना भी बिल्कुल। याद है। बिल्कुल, जो जरूर, भी नहीं, हाँ। बहुत सारे हैं माशाल्लाह, कलेक्शन तो बस थोड़ा lots वैसा of- हो, रिमिक्स टाइप का, या अच्छा बिल्कुल। हो, बस ऐसा मैं सुनूंगी बिल्कुल, जरूर आपसे ये जरूर। ट्रैक।
खैर आपसे मिलके बड़ी खुशी हुई, Thank you बहुत so अच्छा much. लगा, बहुत अच्छा लगा कि आप हमारे प्रोग्राम में वंस अगेन मैं आपको प्रोग्राम में Thank you so much. वेलकम Thank you कहती so हूँ, much. बहुत अच्छा लगा। डॉक्टर साहब से हमारी गुफ्तगू हो रही थी। डॉक्टर साहब जैसे आपने बताया कि ये आपका एक डॉक्टरी के साथ साथ सिंगिंग का शौक़ होता है छा, जीअं त असां ॾिसंदा हलंदा आहियूं त मां सम्झां थी 90% माण्हुनि खे पंहिंजी शोबे खां अलॻि सिंगिंग जो ॻाइण जो इलाही शौक़ु हूंदो आहे। बिल्कुलु बिल्कुलु, सिंगर त हर माण्हू आहे तक़रीबन, पर हाणे कंहिं खे वरी इहो भाग नसीब थींदो आहे जो बाक़ाइदगी सां हिन मैदान में पेर पाईंदो आहे। न त तव्हां बि सुठो सुठो थोरो ॻाईंदा हूंदो, ड्राइविंग कंदे ॻाईंदा हूंदो, हाँ, तव्हां बिल्कुलु। खाधो पचाइण वक़्तु को न ड्राइविंग कंदे त को मां रड़ी गानो करे या करे ॻाईंदी आहियां, मूंखे ख़बर आहे केर बि नथो ॿुधे, मां गाड़ी में अकेली आहियां। सो हर माण्हू खे ॻाइणो ऐं रोअणु अॼुकल्ह हर कंहिंखे ईंदो आहे। सो मसइलो रुॻो इहो आहे त सुठो ॻाइजे ऐं भलो ॻाइजे, जंहिंजी आवाज़ जी तारीफ़ थिए त उन हमराह खे या उन अदी भेण खे ज़रूरु अॻिते हिन मैदान में अचणु घुरिजे। असां वटि वरी अक्सर ईअं सोचियो वेंदो आहे त राग को का किनी शइ आहे, ख़राबु शइ जी, आहे, जी। या रागी थींदो या हीअ हाणे ॻाईंदो, हिकु इहो कॉन्सेप्ट इहो आहे। पर जेकॾहिं तव्हां जो ॿारु या तव्हांजे घर जो को फ़र्द सुठो ॻाए थो त उनखे तव्हां अॻिते वधण जो Appreciate मौक़ो करणु घुरिजे ॾियो, उनखे। ऐं जेकॾहिं हू अॻिते वधी वञे थो, पाकिस्तान जो नालो रोशन करे थो, पोइ वरी प्राउडली उहे ई माण्हू चवंदा आहिनि त हीअ असांजो दोस्त आहे या असांजे घर जो भाती आहे या असांजो साथी आहे। ॾिसो न, असांजी जेकी लोक गुरुकाराऊं आहिनि या लोक फनकाराऊं आहिनि, उनजी पुराणी हिस्ट्री तव्हां पढ़ंदव, जी ज़रीना बलोच खां वठी जेकी बि असांजूं मेहरुनिसा ख़ैरुनिसा या अमीरा बेगम खां वठी, पाण जेकॾहिं उन्हनि जो ज़िक्र कंदा आहियूं कॾहिं कॾहिं त उन्हनि खे घर में परमिशन न मिलंदी। फौजिया सुमरो जो मिसाल पाण ॾींदा आहियूं कॾहिं कॾहिं, पर पोइ जॾहिं हू मैदान में अची वियूं ऐं जॾहिं नालो कमाइजी वियो त पोइ उन्हनि जी ख़ानदान जा माण्हू फ़ख्र सां चवंदा हुआ त इहा असांजी गुलूकार। परमिशन जी जेकॾहिं ॻाल्हि कई वञे त असां बि जेकॾहिं मां जॾहिं पंहिंजी मीडिया में आई हुयसि त मां पंहिंजी स्टोरी ज़रूरु शेयर कंदसि, पर हिकिड़ी कॉल खां पोइ कॉलर अची विया आहिनि। जी। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, भाभी। मां बिल्कुलु ठीकु ठाक, नालो तव्हांजो? जी हिना, तव्हां किथां? ओ, हिन जी कॉल डिस्कनेक्ट थी वई आहे। ख़ैर हिना, मां तव्हांखे वंस अगेन पंहिंजे प्रोग्राम में भली कार थी कयां, ॾाढी ख़ुशी थी तव्हां प्रोग्राम में कॉल की, पर तव्हांजी कॉल डिस्कनेक्ट थी वई। परमिशन जी जेकॾहिं इरशाद ॻाल्हि हले पई त जॾहिं मां मीडिया में आई हुयसि त मूंखे बि परमिशन कोन हुई। मुंहिंजो वालिद साहब इलाही सख़्तु टीचर प्रिंसिपल ज़ाहिर करे हाणे त हेड मास्टर थी विया आहिनि, त हिकिड़ो उस्ताद पंहिंजे ॿार खे कीअं थो इहो चई सघे, पोइ बि न्याणी ज़ात खे। ऐं असां सिंधियुनि में ख़ासि करे इहो घणो चवंदा आहियूं टीवी ते असांजी न्याणी न वञे, घर में क़ुर पढ़ाए, घर जा कम सिखे, ॿियो कोई टीचरी करे, उस्ताद थी वञे, घर में ॿारनि खे ट्यूशन पढ़ाए, पर इहो टीवी वारा कम माण्हुनि खे इलाही अजीब ऐं लॻंदा आहिनि। पर तव्हां आयो पंहिंजो हिकिड़ो सुठो नालो कमायो था। सही सही। खैर डॉक्टर दिलशाद सर से हम बात करते चलेंगे कि सिंगिंग माशाल्लाह आपकी आवाज़ भी, आज मैडम नूर जहाँ की 20वीं बरसी है, उनके हवाले से कुछ आपकी कोई याद है तो वो भी हमने शेयर कर दे और अपनी आवाज़ में उनके गाने सुनते हैं, फेवरेट है आपकी? सुनता हूँ मैं, मेरे फेवरेट जो सिंगर हैं वो उस्ताद मेहदी हसन साहब, मेहदी हसन के साथ, और उन्होंने जो है बहुत सारे दो गाने नूरजहां साहिबा के साथ जो है ना बड़े गाने किए और पाकिस्तान के लिए जो है बड़ा गाया, और दोनों जो है हमारे लिए जो है ना काबिल फ़ख्र हैं। और मेरी दुआएं कि उनको अल्लाह ताला जन्नतुल फिरदौस में जगह अता फरमाए। जितनी खिदमत और जितना जज्बा उन्होंने पाकिस्तान के लिए दिया है, सही तो मैं नहीं जानता कि कोई और इस फील्ड में आके जो है ना इतना कुछ दे सके। और जैसी उनकी आवाज़ थी दोनों की, मैडम नूरजहां जो कि आज स्पेशली उनकी बरसी भी है, तो मैं तमाम पाकिस्तानियों से रिक्वेस्ट करूँगा कि उनके लिए दुआएं करें और उन्हें जन्नतुल फिरदौस में एक आला दर्जा मकाम अता फरमाए अल्लाह ताला। और दोनों के लिए मेहदी हसन साहब के लिए भी कि मैं उनका फ़ैन भी हूँ, और मैं आज उन्हीं का एक गीत जो है ना सुनाना चाहता हूँ। सही सही, मैं आपसे गाना जरूर सुन। मैडम वास्ते आप बिल्कुल गुमसुम सी हो गई, कहाँ खो गई मैडम नूरजहां के गानों में चली गई या अपनी आवाज़ में खो गई, ये बताएं। आवाज़ उनकी बहुत सुन पा रही हूँ। अच्छा, उनसे आप कब से मतलब आप उनके गानों की शौकीन थी, आप अभी भी सुनती हैं? मतलब बाज़ ऐसा होता है कि आज उनकी 20वीं बरसी है, उनको गए हुए यहाँ से 20 साल गुजर गए इस दुनिया से, लेकिन जब कुछ लोग हमारे अपने ही ये के लोग जब चले जाते दुनिया से तो हम उन्हें इतना याद नहीं करते। आप आज भी उनके गाने सुनती हैं? दिल करता है कभी कभी उनकी आवाज़ सुनने के लिए? उन्हीं को सुनती हूँ मैं ज़्यादातर, उन्हीं को सुन के उन्हें भी फॉलो करती हैं। अच्छा, वरी ॿी मज़े जी ॻाल्हि इहा आहे त मैडम नूरजहां जो न सिर्फ़ु ॻाइण जो अंदाज़ भलो, पर उनखे जेका मौसीक़ी मिली न ख़ासि तौर ते मास्टर ग़ुलाम हैदर जेके मौसीक़ी धुनूं तरतीब ॾिनियूं, उहे छा त धुनूं हुयूं। माना जॾहिं बि फिल्म इंडस्ट्री में या वरी ईअं खणी चऊं त रस्ते वेंदे पाण खे कलाम ॿुधंदा आहियूं, चन सजणा नी नेड़े नेड़े, ऐं अलाए माना मज़ो अची वेंदो आहे, दिलि खे माना सुकून मिलंदो आहे। कॉल वठूं था। अस्सलाम वालेकुम। हेलो हेलो जी साईं, केरु पिया ॻाल्हायो? साईं अब्दुल रज़ाक मिठड़ी जो ॻाल्हायां साईं। साईं कीअं आहियो? ठीकु आहे हैदराबाद सां। साईं कीअं आहियो साईं? छा हाल वाला? साईं मूंखे हाणे हिकिड़ो गानो ॿुधणो हो साईं, सुन रे बलोरी अख वाली आहे, थोरा घणा तव्हां नूरजहां जा गाना ॻायो था त मूंखे बि जो दिलि थिए थो, तव्हां बि ॿुधायो हिकिड़ो। जी साईं, जी ॿुधायो साईं, ॿुधायो। सुन रे लोरी अख वाली आहे।
ठीक है, तव्हांजी फरमाइश असां वटि अची वई आहे। मां बल्कि साईं ॿुधाइण चाहे पियो मुंहिंजे ख़्याल में कोशिशि कंदसि, ॿुधाइण चाहिनि पिया, पर थैंक यू सो मच। तव्हांखे असां ॿुधाईंदासीं पंहिंजे प्रोग्राम जे थ्रू। सर खां मां कोई गाने जा वजह से गुफ्तगू हली रही हुई, तो आपसे तो मेरी गुफ्तगू हो चुकी कि आप उनकी फॉलो करती हैं। आप मेहदी हसन के बारे में बात कर रहे थे कि आप उनकी गानों की शौकीन हैं। जी हाँ, बिल्कुल। मुझे उनकी जो है ना जो गायकी है मुझे बड़ा पसंद है और मैं उन्हें लाइक करता हूँ, क्योंकि हमारे मुल्क का एक बहुत बड़ा नाम है मेहदी हसन साहब और मैडम नूरजहाँ। तो मुझे जो है मेरी आवाज़ थोड़ी सी मिलती भी है, तो मैं चाहता हूँ कि मैं सही मतलब वो तव्हां ॻाईंदा आहियो मैडम नूरजहाँ जो कलाम ॿुधंदा त काफ़ी हूंदा हो? हाँ बिल्कुल, मां उनजा गाना ॻाईंदी भी आहियां, मूंखे पसंद भी इलाही आहिनि। उन्हनि जी हिकिड़ी जेकी ख़ासि ॻाल्हि मां पंहिंजे व्यूअर्स सां शेयर कंदी हलंदसि, त जॾहिं बि हुननि पंहिंजी कोई बि ड्रेस जॾहिं वेयर कंदी हुयूं, त उनजा जेके गले में ग्लू बंद हूंदा हुया, ग्लू बंद ॿधंदी हुयूं, उन ग्लू बंद जे अंदरि उनजा डायमंड ई हूंदा हुया। डायमंड जे विदाउट डायमंड हुननि कॾहिं बि पंहिंजे गले में ग्लू बंद कोन ॿधो। फर्स्ट टाइम जॾहिं हुननि पंहिंजो ग्लू बंद ठारायो हुयो गोल्ड सुनार वटां, त जॾहिं उन में डायमंड लॻा हुया, उनखां पोइ जॾहिं उन्हनि जी माण्हुनि तारीफ़ कई, जॾहिं ॻाईंदियूं हुयूं उन्हनि जा कननि जा टॉप्स हुननि कॾहिं बि अवर ज्वेलरी करे कोन पाती, हुननि जा ग्लू बंद सां ई उन्हनि जी हिकिड़ी पंहिंजी सुञाण थी वई हुई। ऐं जॾहिं शुरू में जॾहिं उनजा जेके न्यू एल्बम आया हुया, त उन वक़्तु उन्हनि गले में रओ विझंदियूं हुयूं, पर उन्हनि खे पाण ई हिकिड़ो आइडियो थियो त मूंखे पंहिंजे गले में ग्लू बंद ॿधणु घुरिजे। ग्लू बंद सां उन्हनि जे गले जी जेकी ख़ूबसूरती आहे, जेकी उन्हनि जी आवाज़ आहे, जॾहिं उहे पंहिंजे कन खे मथे करे ॻाईंदियूं हुयूं, त ग्लू बंद जा जेके डायमंड हुया उहा शाइन करे उन्हनि जे फेस ते अची वेंदा हुया। ऐं उन्हनि खे इहा शइ इलाही अट्रैक्ट भी कंदी हुई, इलाही ख़ुशी भी ॾींदी हुई। बिल्कुलु, पीटीवी जो जेकॾहिं ज़मानो पाण सारायूं त पीटीवी ते तमामु घणा हुननि जा कलाम पाण ॿुधासीं, ऐं उहे कलाम पाण जंहिं तरीक़े सां अदाउनि सां परफॉर्म कंदी हुई न। हिकिड़ा ॻाइणा अहिड़ा हूंदा आहिनि या फनकार अहिड़ी हूंदा आहिनि जेके सिर्फ़ु ॻाइण में महब हूंदा आहिनि। के माण्हू वरी ॻाइण सां गॾोगॾु ऐं उन्हनि जो जेके चहिरे जा तासुरात हूंदा आहिनि या बॉडी लैंग्वेज हूंदी आहे, उहा बि उन गाने सां ॻंढिजी वेंदी आहे। मुझसे पहली सी मोहब्बत मेरे महबूब नवां कीअं हिकिड़े सुठे नमूने सां ॻायो अथई। उनजी जेकी साड़ी ऐं जेके हो चमक वारा पहिरियां कपिड़ा हलंदा हुया, जर्सी जा कपिड़ा, उनजो कपिड़ो कॾहिं बि मतिलबु उन्हनि घणो करे ॿाहिरां जा कपिड़ा ईंदा हुया। याद आहे उन रेशमी ड्रेस में जॾहिं हू कलाम ॻायो अथई, चांदनी रातें चांदनी रातें, जबरदस्त, बिल्कुल। सब जग सोए हम जागे, सब जग सोए, तारों से करें बात। ॾाढो मशहूर गानो आहे। अक्सर तर इश्क में ई थींदो आहे, जॾहिं सभु सुम्ही पवंदा आहिनि त असांखे निंड न ईंदी आहे। ऐं उन वक़्तु मोबाइल जो कोई ख़तनि जी अहिड़ी कोई कॉन्टेक्ट थिया ई कोन हुया, त तारों से करेंगे बातें, तारों से करते थे बातें, कंदियूं भी हूंदियूं में बि शायदि। अॼुकल्ह माण्हुनि खे जो सितारनि से करो बातें, त मथे कोन सां हेठि हुननि जे हथ में पंहिंजो सितारो हूंदो आहे, मोबाइल ते फौरन कॉल करे छॾींदा। ऐं ईअं लॻंदो आहे कॾहिं कॾहिं चरियो पाण सां छो थो ॻाल्हाए, गौर सां ॾिसंदा अरे हुनखे हैंड फ्री लॻाए फोन ते थो ॻाल्हाए। अक्सर त ईअं ई थींदो आहे असां। पर उनजी इहे जेके ख़ासि उन्हनि जे जेके इयररिंग्स, उन्हनि जा कड़ा, उन्हनि जा जेकी ज्वेलरी हूंदी हुई, जेके हथनि में हो गोल्ड जा कड़ा पाईंदियूं हुयूं, हुन में ज़रकूं ऐं फिरोज़ा जो घणो करे कमु थियल हूंदो हुयो। उन्हनि घणो करे इहा कोशिशि कई हुई जो उन्हनि खे फिरोज़ा पत्थर इलाही पसंदि हूंदो हुयो। सही ठीक है जी, मेहमान सां भी गुफ्तगू हलंदी रहंदी है। असांजी डॉक्टर साहब से गुफ्तगू थी। डॉक्टर साहब, फिजिकली जो आप बता रहे थे कि मैं डॉक्टर भी हूँ, तो आजकल हम कोरोना के भी इस हवाले से मैं गुफ्तगू करती चलूँगी कि कोरोना भी चल रहा है, आप लोगों को किस तरीके से अपना बता रहे हैं कि भाई इसमें इस चीज़ को आप अपना थोड़ा ख्याल भी रखना है, सैनिटाइजर भी यूज़ करना है। तो वो तो खैर मोबाइल अगर कॉल आती है तो उसमें भी काफ़ी सारी ये ब्रीफिंग मिल रही है, और देख भी रहे हैं और फॉलो कर ही रहे हैं सब लोग कि मास्क का इस्तेमाल करना है, सैनिटाइज़र का इस्तेमाल करें और 6 फुट के फासले पर रहें, एक दूसरे से हाथ ना मिलाएं किसी से भी। लेकिन लोग तो फिर भी अपनी केयर नहीं कर रहे। बहुत सारे लोग तो अब तो अवेयरनेस आ गई है लोगों में। मैं अभी भी आ रहा था तो काफ़ी सारे लोग मिल रहे हैं, ऐसे करके सलाम करते हैं, हाथ नहीं मिलाते। तो मीडिया के थ्रू और वैसे अवेयरनेस आ रही है लोगों में, और लाजिमत है हर माँ बाप ये चाहते हैं कि हमारे बच्चे सेफ रहें और हम खुद भी सेफ रहें। तो उस हवाले से जो ना हर बंदा काम कर रहा है। सिमी, आप तो अभी बाहर से आई हैं, यूएसए का क्या हाल हवाल है? आप जैसे यहाँ का तो आपको पता ही, आपने आते एयरपोर्ट पे देख लिया हुआ, विदाउट मास्क और सैनिटाइजर के आगे नहीं पढ़ने देते, लाइन नहीं खत्म हो रही है एयरपोर्ट पे। मेरा भी अक्सर जाना आना होता ही रहता है। तो आप मुझे ये बताइए, यहाँ पर पाकिस्तान में आके आपको किस तरीके से फील हो रहा है कि आपको कितनी केयर करनी चाहिए? वहाँ वबा ज़्यादा थी है, यहाँ पर देखिए वबा तो है, ठीक है, लेकिन वहाँ पर ज़्यादातर प्रिकॉशंस बहुत है वहाँ पर। अच्छा, बहुत ज़्यादा की जा रही हैं। यहाँ इतना नहीं है लेकिन वहाँ की जा रही है, वहाँ 95% की जा रही हैं, और यहाँ पर एटलीस्ट 85% अभी लोगों को अवेयरनेस हुआ है कि हाँ अब करना चाहिए, क्योंकि देखा जा रहा है, मीडिया बता रहा है कि भाई ज़ाहिर सी बात है ये काफ़ी वबा तेज़ी से फैल रही है, तो इसलिए अब करने लग गए यहाँ पर भी लोग ना। अच्छा, ये शोज में वहाँ पे कुछ हुआ कि जैसे अब ये जो कोविड चल रहा था तो भाई शोज नहीं होंगे, जगहें नहीं खुलेंगी, लोग इकट्ठे एक जगह नहीं होंगे? बिल्कुल
वहाँ तो बहुत स्ट्रिक्ट, बहुत अच्छा, ज़्यादा। सही, वहाँ सही। कोई कॉन्सर्ट नहीं, सब कैंसिल कर दिए थे और कुछ भी नहीं। सही। तो हिकिड़े मिनट कमर्शियल ब्रेक जो अचानक असांखे ब्रेक जी तरफ़ वञिणो थो पए, ब्रेक खां पोइ जल्द वापसि अचूं, ॾिसंदा रहो पंहिंजो प्रोग्राम सलाम से। शहानी है अमन झूठे पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम सुन। शहानी है अमन झूठे पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम सुन। तो ॿीहर भली कार कंदसि तव्हांजो प्रोग्राम सलाम सिंध में ख़ूबसूरत गाननि जा सिलसिला जारी आहिनि, गुफ़्तगू बि बिल्कुलु जारी मैडम आहे। नूरजहां खे अॼु ट्रिब्यूट पेश कयूं था, उनजे हवाले सां गुफ़्तगू बि हली रही आहे ऐं उनजे हवाले सां असां कलाम ॿुधूं था। जेकी मौजूद महिमान असां वटि पहुतल आहिनि उन्हनि जे ख़ूबसूरत आवाज़नि में मैडम नूरजहां जा सदाबहार कलाम असीं ॿुधूं पिया। ऐं मैडम नूरजहां जेको कंट्रीब्यूशन आहे उनजो पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्रीअ में, उहो शायदि ई कंहिंजो बि न आहे, पर हाणे त पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्री ॾेवारे जो शिकार आहे। पर जंहिं वक़्त में ओज में हूंदी हुई, जंहिं वक़्तु वॾो हुनजो ईअं खणी चऊं त सरमायो खणी फिल्म इंडस्ट्री खे मिलंदो हुयो, पाण शाइक़ीन जेकी सिनेमा घरनि में वञी करे फिल्म ॾिसंदा हुआ, उहो हाणे रुझान न आहे। पर उन ओज वारे ज़माने में मैडम नूरजहां जहिड़े नमूने सां ॻायो, जहिड़े नमूने सां पंहिंजी सुञाणप ठाही, पाकिस्तान खे हिकिड़ो नओं नालो ॾिनो ऐं पाकिस्तानी हुकूमत तरफ़ां बि उनखे तमामु घणनि तमगनि सां, हुस्न कारकर्दगी सां, तमामु घणनि एवार्डनि सां नवाज़ियो वियो। ऐं अॼु बि इहो जेको एवार्ड असीं हिन वक़्तु असीं हिन प्रोग्राम खे ट्रिब्यूट पेश कयूं था मैडम नूरजहां खे, त इहो बि कंहिं एवार्ड खां घटि न आहे। वए खां पोइ बि जेकॾहिं को अहिड़ो सुठो प्रोग्राम करे थो या उनजी गुफ़्तगू रहे थी या उन ते ॻाल्हायो वञे थो, त इहा हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे। सो अॼु सिमी बि असां सां गॾु आहे, त सिमी खां असां कलाम ॿुधूं था मैडम नूरजहां जो हिकिड़ो सदाबहार। क्या सुनाएंगे अभी? अभी मैम ने कहा चांदनी रातें, तो मेरे दिमाग में एकदम आया कि क्यों ना चांदनी रातें ही सुनाएं। चलें। थैंक यू सो ठीक है ना, सुना देंगे स्पेशली। थैंक यू। एक टीस जिगर में उठती है, एक दर्द सा दिल में होता है। हम रातों को उठ कर रोते हैं, जब सारा आलम सोता है। हो चांदनी रातें, चांदनी रातें, चांदनी रातें, चांदनी रातें, सब जग सोए हम जागे, तारों से करें बातें। हो चांदनी रातें, हो चांदनी रातें। तकते तकते टूटी जाए आस भी आना आए रे, तकते तकते शाम सवेरे दर्द अनोखे उठे जिया घबराए रे, शाम सवेरे रातों ने मेरी नींद लूट ली, रातों ने मेरी नींद लूट ली, दिन के चैन चुराए, दुखियां आंखें ढूंढ रही है वही प्यार की बातें। चांदनी रातें, हो चांदनी रातें, सब जग सोए हम जागे, तारों से करें बातें। हो चांदनी रातें, हो चांदनी रातें।
चुपके रोए हैं पिछली रात में। सुख की नींद में मीत हमारे देश पराए सोए हैं सुख की नींद में। दिल की धड़कने तुझे पुकारे, दिल की धड़कने तुझे पुकारे, आजा बालम आई बहारें। बैठ के तन्हाई में कर ले दुख सुख की दो बातें, चांदनी रातें हो चांदनी रातें। सब जग सोए हम जागे, तारों से करें बातें हो चांदनी रातें हो। आप भी प्लीज की रातें हो चांदनी रातें हो चांदनी रातें। थैंक यू, थैंक यू सो मच। जबरदस्त, खूबसूरत। कभी आपने तारों से बात की है वैसे? हाँ? ये तारे गिनना बड़ा मुश्किल होता है, गिन के बंदा बस 2-4 गिनता है, फिर पता नहीं कौन कौन से गिने थे। गिनने जब बैठी तो गिर जाते हैं अक्सर। अच्छा, अक्सर नीचे आ जाते हैं। अच्छा, कहते हैं जब तारा टूटता है तो विश मांगनी चाहिए। ये तो कहते तो हैं पर आज तक एक भी पूरी नहीं हुई। पूरी नहीं होती, बस ये सीरियसली, हाँ। सीरियसली, ऑनेस्टी टू से कि वैसे आज क्या तक विश है एक भी आपकी, पूरी क्या नहीं। क्या होना चाहिए मैं मज़ीद चाहती जिंदगी हूँ में? कि एक मैं अच्छा अपनी आवाज से पहचानी जाऊँ, नॉट माई लुक, नॉट माई गेटअप। मैं अपनी आवाज से पहचानी जाऊँ, ये मेरी बहुत बड़ी विश है। विश है बिल्कुल, बहुत ज्यादा, कि अल्लाह ताला इज्जत के साथ, अल्लाह रब्बुल इज्जत मुझे इज्जत के बिल्कुल, साथ आमीन, बहुत आगे आमीन। ले जाए। सही सही, सही। तो इंशाल्लाह। रियाजत वगैरह करती हैं? बिल्कुल। माशाल्लाह, कितने घंटे रियाज करती हैं? अंदाजा लगाएंगे कि कब तक आपका जो है ना वो कब तक आपकी ये ख्वाहिश पूरी आपकी होगी? हो सकती है, एक्चुअली हाँ। मैं अपनी फिजिक पे बहुत ध्यान देती हूँ। अच्छा। मैं योगा भी करती हूँ, मैं एरोबिक्स भी करती हूँ। अच्छा, अच्छा। और जॉगिंग वॉकिंग लाजमी मस्ट है। तो मेरी बहुत टफ लाइफ है, मैं अपने ऊपर बहुत ज़्यादा केयर करती हूँ ताकि मेरी आवाज़ अच्छी हो जाए और मजीद जितना गुड़ डालो उतना मीठा। हाँ, तो सही, रियाज सही। का ही वो अच्छा, गुड़ खाने से भी आवाज अच्छी हो जाती है, पता है? हाँ, होती है बिल्कुल, डेफिनेटली। आई एग्री विद यू 100 नहीं 200%। सर मैं खुद भी सिंगर है ना, तो इन्हें इन चीज का जी बड़ा आइडिया है इन चीजों का। वो इसलिए आपसे पूछ रहे हैं कि कितने घंटे आप रियाज करती हैं? मैं 1 घंटा। अच्छा, माशाल्लाह। सुबह उठते जिक्र, हाँ, अल्लाह हूँ अल्लाह हूँ अल्लाह हूँ, अच्छा अच्छा, फिर उसके बाद रियाज पे आ जाती हूँ। सही सही। डॉक्टर साहब, आपने तो बहुत रियाज किया है मेरे ख्याल से, लग रहा था वो। तो कितना टाइम दिया है रियाज को आपने? मैं डेली जो है तकरीबन 3 से 4 घंटे देता हूँ। अच्छा, जी हाँ। तो क्लिनिक पे कितना टाइम होते हैं आप? क्लिनिक पे मैं सुबह 11 से 3 बजे तक, उसके बाद अच्छा, जी हाँ। मैंने कहा इतना टाइम रियाजत को दे दिया, फिर क्लिनिक कौन चलाएगा? ये भी बड़ा नहीं, वो मसला चला उसका टाइम को मैनेज करते हैं। अच्छा, क्लिनिक पे अर्ली मॉर्निंग। जी हाँ। अच्छा अच्छा, क्लिनिक पे गुनगुनाते रहते हैं? नहीं, क्लिनिक पे तो सीरियस होकर काम करना पड़ता है। अच्छा अच्छा। जी हाँ, बिल्कुल। कभी किसी मरीज को कोई गाना वाना सुना के उसकी मतलब तीमारदारी, उसकी अच्छा, है ये सेहत चीज का ख्याल थोड़ा सा इनको इंटरटेट करते रहते हैं कि ताकि जो है वो बताते हैं कि लाइफ के बारे में, कि इतना ज़्यादा टेंशन ना लें, क्योंकि आजकल हालात तो आप देख ही रहे हैं कि कोरोना की वजह से भी जो है ना कुछ लोग, बेरोजगारी भी बढ़ गई है और बहुत ज़्यादा टेंशन में बेचारे लोग। क्या समझते हैं, टेंशन भी बीमारियों की जड़ है? बहुत बड़ी जड़ है। हाँ, तो बंदा बीमार पड़ जाता है, बीमार पड़ परेशानियों जाता की है। बस वजह ये से कि थोड़ी सी हिम्मत से काम लें, मेहनत करें और अपने टाइम को जो है ना यूटिलाइज करें ताकि। अच्छा डॉक्टर साहब, एक कहावत है, सुनी थी बचपन से आज तक सुनते आ रहे हैं कि दुख इंसान को बूढ़ा कर देते हैं। बिल्कुल, हाँ, तो वक्त बुढ़ापा से दुखों पहले। की वजह से आ जाता बिल्कुल है क्या? बिल्कुल। सोच जो है आदमी को जो है पीछे कर देती है। अगर सोच परेशानी ना हो तो बंदे की जो है दिमाग से ही जो है ना, बंदा अगर कमज़ोर हो तो फिर लाजिमत तमाम तर चीज़ें जो है ना उसकी वीक होने लग जाती हैं। क्योंकि हम अगर किसी भी चीज नींद को अगर सोचते उसकी हैं- पूरी हो और डाइट अच्छी ले रहा हो और अरीब करीब के लोग हैं, मैं अक्सर लोगों को यही कहता हूँ कि सबसे जो मेन चीज़ है वो ये है कि आपका जो दुख सुख है ना वो आपके बहन भाई हैं। उनके साथ अगर आप शेयरिंग करेंगे और उनसे मोहब्बत रखेंगे और माँ बाप की खिदमत भी करेंगे तो मैं नहीं जानता कि कोई बंदा जो है ना परेशान होगा। सही सही। तो लाजिमत है सबसे पहले तो जी। जी जी जी। एक्चुअली आजकल तो सभी परेशान है ना, सभी दुखों में घिरे हुए हैं। फिर ज़्यादातर मैंने देखा है कि 50% 60% जो है ना लोग बहुत दुखों में घिरे हुए जी हैं, हाँ। लेकिन जो 40% है ना वो इतने मतलब फिर क्यों नजर आते हैं एक्टिव, और मतलब उनके पीछे कोई परेशानी नहीं है। ये बहुत बड़ी जिदोजहद के दुख होने के बावजूद भी बंदा हाँ, मुस्कुरा है। आप कह रहे हैं आज कोरोना के जैसे हिसाब से ये सब बड़ी- दुखों में घिरे हुए हैं हाँ, आजकल। तो
तो क्यों है वो इतने कहते हैं ना माशाल्लाह जो हमने दास्तान अपनी सुनाई आप क्यों अभी अपनी स्पीच में बताया ना अगर दास्तान कि जो सुनाएंगे लोग- तो रो पड़ेगी उनका राज बताएं। उनका राज मैं बता रहा हूँ कि उनका राज यही है कि जो शख्स भी अपने माँ बाप की खिदमत करेगा और बहन भाइयों से प्यार क्या रखेगा बात तो हमारा सबसे पहले जो हमें तकलीफ होगी सबसे पहले हमारे बहन भाइयों को पता लगेगा। जब उनके सकत में होगी तो सबसे पहले वो खुद ही कर देंगे। ये रिश्तों लोग से दूरियां भी परेशानी का रिश्तों से बायस है। दूरियां, मामू आ नहीं रहे, चाचा आ नहीं रहे, फूफा आ नहीं रहे, मिलना जुलना नहीं है। कि जब हम अपने बच्चों के सामने अपने रिलेटिव की बुराई करेंगे तो हमारा बच्चा भी वही चीजें सीखेगा और फिर वो उनको लाइक मामू आ नहीं रहे, चाचा आ नहीं रहे, वो शादियों में खा नहीं रहे। बिल्कुल। मैंने आज देखा इन्विटेशन भी WhatsApp पे दिए जा रहे हैं। हाँ, एक ये चीज भी है, लेकिन वो कहते हैं ना वो अपने ही होते हैं जो दिल दुखाते हैं, वरना भेड़ों को क्या पता कि हमारा किस बात से दिल दुखता है। एक मेरा पर्सनली ये चीज भी हैगी आज जी का थोड़ा जी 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 बिल्कुल। शेर है या शेयरिंग है? शेर है। शेर है। हाँ, एक पोएट्री है, मैंने छोटी सी अपनी लिखी, खुद अपने मेरे वर्ड्स हैं ना। अच्छा अच्छा जी है सुना दे। आंखों में अपनी उदासियां तो बहुत मगर है आंखों में अपनी उदासियां तो बहुत मगर होठों पर हमने अपनी मुस्कुराहट को सजा रखा है। वाह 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 वाह। वाह है आंखों में अपनी उदासियां तो बहुत मगर होठों पर हमने मुस्कुराहट को सजा रखा है। काश काश कभी तो कोई मेरी गहराइयों को समझे कि मैंने खुद को खुद में ही छुपा रखा है। वाह जबरदस्त वाह वाह हाणे मां बि शायर आहियां जेको शेर मुंहिंजो ॿुधे न भाई इन ई ॻाल्हि आहे त दिलि अंदर में ॾुखायल रहे थी पई, दिलि अंदर में ॾुखायल रहे थी पई, मुर्क मुख ते सजायल रहे थी पई। क्या बात। ॿार नाहियूं जो कंहिं साण खेटो कयूं, ॿार नाहियूं जो कंहिं साण खोटो कयूं, काई ख्वाहिश लिकायल रहे थी पई, दिल अंदर में ॾुखायल रहे थी पई, मुल्क मुख ते सजायल रहे थी पई। आपने कोई शायरी वारी की है शगुफ्ता जी? नहीं, मुझे इतना शौक नहीं है। तो क्या शौक है आपको? किचन में जाने का शौक है, खाना वाना पका दिए? मैं हाउसवाइफ हूँ। हाँ, तो ये किचन से आपका ताल्लुक किचन गहरा ही से होगा। रिलेटेड और अपने ड्रेस डिजाइनिंग से रिलेटेड। अच्छा, मुझे इसके अलावा भी मुझे जो आपकी बहुत अच्छी बात लगी कि आप बच्चों रोड पे बच्चे घूम रहे फिर रहे होते हैं, आप उनको पढ़ा रही होती हैं, ये आपके माइंड में कैसे आया कि आप अपनी तालीम उन बच्चों को उनके अंदर ये चीज़ें ट्रांसफ़र करें? इसमें मैं गुफ्तगू करूँगी। एक कॉलर हमारे साथ है। हेलो, अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम जी वालेकुम सलाम। छा नालो आहे, किथां कॉल कई है? अजी यासिन मंगी ॻाल्हायां पियो कराची खां। जी मां तव्हांखे भली कारती आहियां। प्रोग्राम सलाम सिंध में छा चवणु चाहींदो? सलाम सिंध प्रोग्राम अभी तव्हांजो ॾाढो वणंदो आहे। ईशा जागरण साहब सां ज़िंदगी में पहिरियों चकर कॉल मूं मिलाई आहे फ्री टीवी ते, कॾहिं बि कॉल टीवी ते असां न मिलाई आहे। असां बि ख़ुशि नसीब आहियूं जो तव्हांजी कॉल असांजे ई प्रोग्राम में पहिरियों दफ़ो लॻी आहे। तव्हांखे बि ज़िंदगी में यादि रहंदो मुंहिंजी पहिरियों दफ़ो कॉल उते ई लॻी हुई। महिरबानी। हा, तव्हां वटि माशाल्लाह ॾाढा ख़ूबसूरत सिंगर वेठा आहिनि ऐं दिलि चए त मां जेको आहे मैडम नूरजहां जो जेको आहे तव्हांखे हिकिड़ी फरमाइश कयां त उहा असांखे ॿुधाइजो। बिल्कुलु बिल्कुलु ॿुधायो। असांखे तेरे नाल मिलाइयां अखियां जेको इहो गानो आहे इहो मां तमामु शौक़ सां ॿुधंदो आहियां। अॼुकल्ह मेलनि में तमामु घणो हलंदो आहे। मां बेसिकली दादू जो आहियां। ठीक है, मैं तव्हांजी यार इहो गानो असांखे जेका अथव ॿुधाइजो। जी जी। ईशा जागरण साहब सां थोरो ॻाल्हाइणो आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं, ख़ुशि आहियो? ख़ैरियत सां? तव्हां ख़ुशि आहियो पिया? साईं बिल्कुलु ठीकु ठाक आहियां, तव्हांखे नज़र बि अचां पियो, ख़ुशबाश लॻां पियो न। जी जी, असां तव्हांजा प्रोग्राम काफ़ी यूट्यूब ते बि असां ॾिसंदा आहियूं। तव्हांजी फिल्मूं जेके आहिनि ऐं शाइरी बि तव्हांजी ख़ूबसूरत आहे माशाल्लाह, आवाज़ तव्हांजो तमामु सुठो आहे ऐं मां तव्हांखे बिल्कुलु लाइक कंदो आहियां। ऐं फर्स्ट टाइम कॉल थी वई आहे मुंहिंजी तव्हां सां लाइव मुलाक़ात, मतिलबु इंशाल्लाह कॾहिं कंदासीं। ऐं मुंहिंजे तरफ़ां सिंध टीवी वारनि खे बि तमामु घणियूं घणियूं मतिलबु मुबारकूं। चैनल ॾाढो सुठो आहे ऐं हे प्रोग्राम बि असां विद फैमिली मां वेठो आहियां ऐं तव्हांजो प्रोग्राम ॾिसूं पिया लाइव। तव्हांजो जेको आहे प्रोग्राम भलो आहे। साईं वॾी महिरबानी असांजे प्रोग्राम जी ख़ुसूसियत इहा आहे त फैमिली सां वेही माण्हू ॾिसंदा आहिनि। फैमिली प्रोग्राम। हाँ बिल्कुलु बिल्कुुल फैमिली प्रोग्राम आहे। नाज़रीन, गुफ्तगू रहंदी जेके रोड ते ॿार स्कूल पढ़ी रहिया आहिनि, स्कूल पढ़नि था, कीअं था पढ़नि, उन्हनि जी क्वालिफिकेशन कीअं थी पूरी थिए। हलंदासीं हिकिड़े नंढड़े कमर्शियल ब्रेक जे तरफ़। ब्रेक खां पोइ जल्द वापसि था अचूं। ॾिसंदा रहो प्रोग्राम सलाम सिंध। मुझे सिंध के सलाम सलाम सुन, शहानी है अमन जोड़े पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम सुन। वेलकम बैक नाज़रीन, एक दफ़ो ॿीहर भली कारती आहियां तव्हांखे प्रोग्राम सलाम सिंध में गुफ्तगू थी रही आहे। गाननि जो सिलसिला जारी आहे। नंबर तव्हांजी स्क्रीन ते आहे। जेकॾहिं तव्हां मैडम नूर जहां जी ख़ूबसूरत आवाज़ में कोई बि मतिलबु हिते असांजूं जेके आहिनि महिमान आवाज़ आहिनि उनजी आवाज़ में गाना ॻाईंदियूं, जेकॾहिं तव्हां उन जा गाना ॿुधणु चाहियो था, तव्हांजी का फरमाइश आहे, तव्हांजी का ख़्वाहिश आहे या तव्हां पाण बि उन्हनि जी आवाज़ खे गुनगुनाइणु पसंदि कंदव त असांजे प्रोग्राम में कॉल करे शामिल थी सघो था। गुफ्तगू जा सिलसिला ऐं कचेरियुनि जा सिलसिला जारी रहंदा ऐं वास्ती
एंड मां सीमे खे रिक्वेस्ट कंदसि त हाणे असांखे कोई ख़ूबसूरत गानो ॿुधाईंदियूं। हिकिड़ो गानो इलाही ख़ूबसूरत आहे, मैडम नूरजा मैडम खे ट्रिब्यूट कंदियूं। अॼु उन्हनि जी 20वीं वर्सी आहे ऐं इन ते बि गुफ़्तगू कंटिन्यू रहंदी, गुफ़्तगू हलंदी रहंदी। उन्हनि जूं नंढियूं नंढियूं शयूं असां शेयर कंदा वेंदासीं। जीअं अॼु के ॾींहं ते असांखां रुख़सत थी वियूं, हिन दुनिया मां रुख़सत थी वियूं। अल्लाह पाक वरी बि इहे असां दुआ कंदासीं जन्नतुल फिरदौस में उन्हनि खे जगह ॾे। जी वासी साहब, आप सुना दें कोई गाना उनकी आवाज़ में? नहीं, अभी आपने डिसाइड नहीं किया। चलिए सिमी, आप कोई गाना सुना दे हमें उनका। यही वाला सुनाना, यही सुनाना है तो आप मिलके ही सुना देना, मतलब दोनों की आवाज मिक्स हो जाएगी। डायरी मेरी उनके पास चले गई है, मुझे उनमें से देख के करना। चलें जी, आप सुना दें। सिमी आप सुना दें मुझे कोई गाना। खुशबू महक रही है, हमारी सांसों में आज तक वो हिना की खुशबू महक रही है। लबों पे नगमे मचल रहे हैं, लबों पे नगमे मचल तक वो हिना की खुशबू महक रही है। लचक रही है, हमारी सांसों में आज तक वो हिना की खुशबू महक रही है। लचक रही है, हमारी सांसों में आज तक वो हिना की खुशबू महक रही है। नजर से मस्ती छलक रही है, लबों पे नगमे मचल रहे हैं। नजर से मस्ती छलक रही है, हमारी सांसों में आज तक वो हिना की खुशबू महक रही है।
वाह जी छा त ज़बरदस्त कलाम हुयो ऐं हिना की मेहंदी हिना की खुशबू हिकिड़ी शबनम ते फिल्मायो वियो इहो गानो ऐं ॾाढो सुठो उन वक़्तु पिक्चराइज़ जेको फिल्म में बि कयो वियो उहो ॾाढो ज़बरदस्त हो। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं ॾिसो वाकई में मेहंदी जी खुशबू अहिड़ी हूंदी आहे जेकी मतिलबु तव्हां हिते लॻायो त सॼे घर में खुशबू थी वेंदी, त मेहंदी कीअं हई आहे, किथां खुशबू थी अचे, आहे न उहे मेहंदियूं जेकी पुराणे ज़माने में हूंदियूं न, मेहंदी कीअं आई आहे, हिना कीअं हई आहे, किथे आई आहे खुशबू, केरु पियो लॻाए। ख़ैर नाज़रीन, प्रोग्राम जो वक़्त जी पुॼाणी पंहिंजी पुॼाणी ते वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुची वियो आहे। मौजूद महिमाननि खां असां उन्हनि जो मैसेज बि वठंदासीं। मैडम नूरजहां जी गुफ़्तगू उन्हनि जे हवाले सां बि काफ़ी सारी थी, उन्हनि फिल्मुनि में बि गाना ॻाया, उन्हनि जी अच्छा इहो ॿुधाईंदा रहूं त मैडम नूरजहां 73 वरनि जी ॼमार में अॼोके ॾींहं ते असां खां जुदा थी वई ऐं जेकॾहिं कोई उनजे मक़बरे ते वञणु चाहे ऐं मज़ार ते हाज़िरी भरणु चाहे त डिफेंस हाउसिंग अथॉरिटी कराची में उनजी मज़ार आहे, 73 सालनि जी उमिरि में उन्हनि वफ़ात कई हुई। त उते तव्हां हाज़िरी भराए सघो था। अॼु ट्रिब्यूट पेश कयोसीं मैडम नूरजहां जे हवाले सां, सॉन्ग्स बि ॿुधासीं, कचहरी बि कईसीं, पाकिस्तान जो प्राउड हुई, तव्हां असांजो फ़ख़ुरु हुई, इन जे करे अॼु उनखे असां ज़बरदस्त ख़राज तहसीन पेश कयोसीं। अॼु मुख़्तलिफ़ तक़रीबूं बि थींदियूं जेकी उनजा पंहिंजा आहिनि या जेकी उन्हनि जा परस्तार आहिनि, जेके उन्हनि सां प्यार कंदा आहिनि, उहे अॼोके ॾींहं ते उनखे ज़रूरु यादि कंदा। शगुफ्ता वास्ती, आप कोई लास्ट अपना मैसेज देना चाहेंगी? बस मैं यही कहूँगी कि जो हमारे गरीब बच्चे हैं उनको भी आप आगे लेकर आएँ। ये नहीं कि सिर्फ हम तो जैसे अपने बच्चों को पढ़ा लेते हैं, लिखा लेते हैं, अच्छे स्कूलों में भेज देते हैं, लेकिन क्या कहते हैं, जो ये जो बेचारे जो स्ट्रीट पे बच्चे हैं जो भीख मांग रहे हैं, उनकी तरफ कोई नहीं देखता है, उनकी तरफ कोई मोहब्बत से नहीं देखता है। उनको मारते हैं, वडेरा सिस्टम जो है उनको उठा के ले जाते हैं या उनसे काम करवाते रहते हैं। तो मेरी ये जैसे मेरी अपनी जो सोच है कि इन बच्चों को भी आगे आना चाहिए। ये काफ़ी टैलेंटेड बच्चे हैं, इनको अगर हम थोड़ा सा अगर हम इनको मोटिवेट करते हैं तो ये भी आगे आना चाहते हैं, ये भी पढ़ना चाहते हैं। और इनमें से जो मेरी क्लास के जो ज़्यादा जो बच्चे हैं, जो केजी के बच्चे हैं, वो कहते हैं कि हमें बड़े होकर फ़ौजी बनना है, पायलट बनना है, डॉक्टर बनना चाहते हैं। तो मुझे इस चीज़ की बड़ी खुशी होती है कि ये गरीब बच्चे आगे आ रहे हैं। सही। थैंक यू सो मच। आपने मैसेज जी डॉक्टर साहब आप क्या कहना चाहेंगे लास्ट में मैसेज? मैं ये कहना चाहूँगा कि जिस तरीके के हालात आजकल चल रहे हैं, हमारे अंदर जो है वो मोहब्बतों का जो जिस तरह हमारे बुज़ुर्ग चले गए दुनिया से और उन्होंने एक मैसेज अपनी लाइफ में दिया, और मिलनसारी जो कि मिलनसारी से ही मोहब्बतें बढ़ती हैं और मिलनसारी से एक दूसरे का दुख बांटा जाएगा। जिस तरह के हालात हैं, अगर आपकी हैसियत है तो उन लोगों को जो है सपोर्ट करें जो बेचारे इस काबिल नहीं है काम की, अपने इदारों में जो उनको रखें और चलते फिरते एक दूसरे से डिस्कस करते रहें कि यार आपको कोई तकलीफ़ तो नहीं है। तो जब तक हम किसी की बात सुनेंगे नहीं, और मिडिल क्लास जो है बिल्कुल बेचारा दबके रह गया है, वो अपनी बात बताना नहीं चाहता शर्म हुजूरी की वजह से कि मैं किसी को बताऊंगा तो मेरी इज्जत पे जो है फ़र्क आ जाएगा, तो वो बेचारा बोलता नहीं। तो हमें सबसे पहले तो अपने बहन भाइयों को देखें और माँ बाप की खिदमत भी बहुत ज़्यादा ज़रूरी है। वो बुज़ुर्ग जो बेचारे सारी ज़िंदगी अपने बच्चों को करते हैं और फिर एंड में आके जो है ना वो बेचारे डिस्टर्ब होते हैं। तो बेहतरीन बात यही है कि बुज़ुर्गों का ख्याल रखें और करीब करीब के लोगों से मोहब्बतें रखें, उनकी जितनी हो सके सपोर्ट करें। अगर आप किसी इदारे के डायरेक्टर हैं या कोई इस काबिल हैं तो अपने इदारे में उनको जॉब दें। और सिर्फ एक रास्ता रह गया है हमारे पास, हमारी कामयाबी का, जो अगर हमारे घर में चूल्हा जले तो सिर्फ एक मेहनत है। अगर आप 2 घंटे काम करते हैं, 5 घंटे काम करते हैं, 6 घंटे काम करते हैं, उसको अपना टाइम ड्यूरेशन बढ़ा दें और जिस इदारे में काम करते हैं सबसे पहले तो उस इदारे की मजबूती रखें। अगर हम उस इदारे को मजबूत करेंगे तो खुद मालिक देखेगा कि भाई मेरा इदारा मजबूत हो गया, 4 पैसे मेरे पास आए तो 2 रुपये देने को वो मना नहीं करेगा। लेकिन अगर हम उसके इदारे में डंडी मारें और उसके साथ जो है ना अच्छा ना करें और उसको लूटें तो फिर वो इदारा भी बैठ जाएगा और हमारा रोजगार भी चलेगा। तो बेहतर ये है कि आप ज़्यादा से ज़्यादा जो है ना सपोर्ट। थैंक यू जी। सिमी, आप क्या मैसेज देना चाहेंगे अपने व्यूअर्स को जिस वक्त आपको देख रहे हैं? बिल्कुल, मैं अपने व्यूअर्स को यही कहना चाहूँगी कि सबसे पहले तो अपने माँ बाप का ख्याल रखें, क्योंकि माँ बाप वो नेमत है जो कहीं नहीं मिलती है। और दूसरी बात ये कि दूसरों में खामियां ढूंढना छोड़ दें, दूसरों पे टीज करना छोड़ दें। और मैं आपको भी मैं ये बात कहूँगी कि आप यदि खुश रहने के लिए क्या करना चाहिए तो कोशिश करें कि दूसरों की बातों को अपने ऊपर ज़्यादा हावी ना लें। ठीक है, सबसे पहली बात तो ये कि अपने अंदर की बुराई को झिंझोड़ें और उसको निचोड़ें। और अगर हम 10 लोग हैं उनमें से 10 की अच्छाइयाँ नहीं अपना सकते, लेकिन हर
हर 10 में से एक में से भी अच्छाई ले लेंगे तो 10 अच्छाइयाँ अपने अंदर आ जाएंगी। बिल्कुल बिल्कुल। बस मेरा यही मैसेज है कि किसी को ना छेड़े, जियो और जीने दो। बुराई नहीं और अच्छाई अपनाई जी। बस ना छेड़ मलंगा ना छेड़ मलंगा। असने एतो खूबसूरत तवा असनो साथ ॾिनो, हमेशा ॾींदा आयो, अॼु बि ॾिनो आहे। लास्ट में मैं डॉक्टर साहब आपसे गाना सुनना पसंद करूंगी। असां नाज़रीन वक्त थी वियो, असां पंहिंजे प्रोग्राम जो पुॼाणे ते पहुची वियो। इंशाल्लाह सुभाणे तव्हांजी खिदमत में वरी हाज़िर हूंदासीं। तेसिताईं पंहिंजो पंहिंजे घर वारनि जो, जेके तव्हां सां प्यार कंदा आहिनि, जिन सां तव्हां प्यार कंदा आहियो, उन सभिनि जो खोड़ सारो ख्यालु रखो। पंहिंजी होस्ट सदफ भुट्टो खे ॾियो इजाज़त। इरशाद जागीरानी बि हिते तव्हां खां मोकिलाए थो, सो टेक केयर। आख़िर में आउं चवंदो आहियां त जीए पंहिंजी मिठड़ी सिंधी ॿोली, जीए लतीफ़ सदाईं गॾु। असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू। दरिया हुजे या सहरा, दरिया हुजे या सहरा, पर पार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू। जिसके तो सीनो हाणे हेठ भी रख आईनो, जिसके तो सीनो हाणे हेठ भी रख आईनो। सिंगार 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 करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू। हिक पांजी संगत ते मन, ॿियो तुंहिंजी मोहब्बत ते मन, हिक पांजी संगत ते मन, ॿियो तुंहिंजी मोहब्बत ते मन। एतबार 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 करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू। सिक में उम्र गुजारी, बेशक बेचैन बुखारी, सिक में उम्र गुजारी, बेशक बेचैन बुखारी। इकरार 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 करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू। दरिया हुजे या सहरा, दरिया हुजे या सहरा, पर पार करण वारा माण्हू,
असी प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू सुबह सुबह जो पखी अखेर मां उड़े थो हरी नारी रबखे संभाले निकरे थो हिन सरज़मीन सिंध ते जीअं सजो घुरे थो